नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 अगहन 1 गते यानी 15 नवंबर 2024। सुनल जाओ देश दुनिया के आज के 11 प्रमुख खबर सब। 78,000 घूस सहित पकड़ाऊ पड़ल 12 के सिमरौनगढ़ नगर पालिका के निमित्त प्रमुख प्रशासक अधिकृत वीरेंद्र शाह विरुद्ध मुद्दा दायर भइल बाटे। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग शाह सेवाग्राही संघे बिल भुगतानी बापत 78,000 घूस रकम ले चुकल अवस्था में गत कार्तिक 8 गते कलयुग महानगर पालिका 4 से नियंत्रण में लिहल गई रहनी। अनुसंधान के सिलसिला में शाह उ रकम लिहल पुष्टि भइल कहत अख्तियार भ्रष्टाचार निवारण एन 2059 के दफा 3 के उपदफा 1 बमोजिम के कसूर में उहे रकम बराबर के बिगो कायम करके भ्रष्टाचार निवारण एन 2059 के दफा 3 के उपदफा 1 के देहाय ग बमोजिम कैद सजाए होखे वाला करके उहे एन के दफा 3 के उपदफा का 1 अनुसार बिगो बमोजिम जरिमाना सजाए होखे के मांग दाबी लेके विशेष अदालत काठमांडू में आरोप पत्र दायर कइल जनैले बाटे। जिला प्रहरी कार्यालय धनुषा भारत से अवैध रूप में लिया रहल 19 लाख रुपया सहित 3 जने के पकड़ाव कले बाटे। विशेष सूचना के आधार में जनकपुर धाम महानगर पालिका 12 कुआरारमपुर से उक्त व्यक्ति सबके पकड़ाव कल गए। जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी दिले बाटे। पकड़ाव पड़ल व्यक्ति सब भारत के बिहार राज्य मधुबनी जिला के विष्णुदेव यादव, जनकपुर धाम उप महानगर पालिका 4 के रमेश कहल जाला रंजीत कुमार यादव आ धनौजी गाँव पालिका 7 भररिया टोल के रवि पासवान रहल बानी। जिला प्रहरी कार्यालय धनुषा से खटल प्रहरी के टोली 12 पर 643 नंबर के मोटरसाइकिल के शंका के आधार में रोके चेक जांच के पर विष्णु देव यादव के शरीर के विभिन्न भाग में रबर से बांध के लुकावल गई अवस्था में स्रोत न खुलल रकम बरामद कल गई। प्रहरी उपरीक्षक तिवारी बतैले बानी। विष्णु देव के पकड़ाव के बाद अनुसंधान के क्रम में 2 जने के नाम खुलल आ उलो के भी समेत पकड़ाव कल गई। प्रहरी उपरीक्षक वरुण बहादुर सिंह जानकारी दिले बानी। 3 जने विरुद्ध आवश्यक अनुसंधान हो रहा बाटे। रक्सौल प्रहरी गोप्य सूचना के आधार में छापा मार के भारी परिमाण में लागू शस्त्र सहित एक नेपाली युवक के पकड़ाव कले बाटे। पूर्वी चंपारण मोतिहारी के एसपी स्वर्ण प्रभात द्वारा जारी कल गई विज्ञप्ति अनुसार रक्सौल प्रहरी चौकी आ ALTF एंटी लीकर टास्क फोर्स के संयुक्त टोली से छापामारी कैला पर करीब 42 लाख रुपया बराबर के लागू औसत बरामद कैले बाटे। छापामारी के क्रम में चौरेस 100 ग्राम ब्राउन शुगर 22 थान, कोरेक्स सिरप 32 थान, खाली कोरेक्स के डब्बा, नेपाली नंबर प्लेट के स्कूटर मोटरसाइकिल बरामद कल गई बाटे। पकड़ाव पर उक्त व्यक्ति बीरगंज मुरली निवासी राजा हुसैन रहल बानी। प्रहरी के अनुसार बरामद लागू औषध के बाजार मूल्य 42 लाख रुपया से ज्यादा रहल अनुमान कल गई बाटे। प्रहरी पकड़ाऊ पड़ल व्यक्ति सबके आवश्यक अनुसंधान बाद कानूनी कार्रवाई के खातिर आगे बढ़ावे के जानकारी दिले बाटे। ई घटना लागू औषध कारोबार विरुद्ध प्रहरी के सक्रियता के रूप में लिहल गई बाटे। नेपाल ऑयल निगम डीजल और मट्टी तेल के मूल्य बढ़ले बाटे। निगम के अनुसार इंडियन ऑयल कॉरपोरेशन से आज पेट्रोल डीजल के मूल्य बढ़ के आयल बाटे। पेट्रोल प्रति लीटर 0.32 रुपया, डीजल 2 रुपया 54 पैसा बढ़ के आयल बाटे। उहे अनुसार निगम बढ़ल मूल्य काल रात 12 बजे से लागू होल करके निगम जनैले रहे। निगम संचालक समिति डीजल और मट्टी तेल के मूल्य मात्रा बढ़ले बाटे। पेट्रोल के मूल्य यथावत रखले बाटे। तराई मध्य क्षेत्र में 11 दिन तक मनाल जाए वाला सामा चकेवा पर्व आज समापन हो रहा बाटे। भाई बहन तथा बहन प्रति प्रेम आ समर्पण दर्शाए वाला ई पर्व के कार्तिक शुक्ल पश्चिम के दिन शुरू होकर पूर्णिमा में समापन करे के परंपरा रहा बाटे। पर्व समापन कैला पर मिथिलानी से सामा खेल में प्रयोग करे वाला सतभैया, हाथी, वृंदावन, चुगला, सामा आ चकेवा के माटी के आकृति भाई बहन से फोड़ के लगावल जाला आ जोतल खेत आ निर्जन वन में गाड़े के चलन रहल बाटे। पर्व समापन में के अवसर में दीदी बहन लोग अपन दाई भाई के दीर्घायु के कामना करत मीठे परिकार लोग बनावेला। ऐसे ही दाजू भाई भी क्षमता अनुसार अपन बहन सबके वस्त्र आ नगद दक्षिणा भी देवेला लोग। अगहन 16 गते आयोजना होखेवाला स्थानीय तह के उपनिर्वाचन के खातिर निर्वाचन आचार संहिता अगहन 2 गते एतवार से लागू होखेवाला भइल बाटे। आचार संहिता निर्वाचन संपन्न भइले तक के खातिर लागू रहे, जौना से संपूर्ण निर्वाचन प्रक्रिया स्वच्छ और निष्पक्ष बनावेला मदद पुगे के अपेक्षा कल गई बाटे। निर्वाचन आयोग शनिचर के बैठल बैठक से निर्वाचन आयोग एन 2073 के दफा 22 और निर्वाचन आचार संहिता 2079 के दफा 1 के उपदफा 920 मुजिम उप निर्वाचन होखे वाला संबंधित जिला भीतर निर्वाचन आचार संहिता लागू करे के निर्णय कैले बाटे। ई निर्णय अनुसार आचार संहिता लागू भइल जिला में सभी राजनीतिक दल और उम्मीदवार सबके ओकरा अनुसार नियम और प्रतिबंध के पालना करे के पड़ी। निर्वाचन आचार संहिता लागू भइल जिला में यदि कौनो निषेध कइल गइल कार्य होताटे तो ओकरा पूर्व जानकारी निर्वाचन आयोग के देवे के पड़ी। आयोग के निर्देशन अनुसार आवश्यक कार्रवाई करेला सहसचिव व प्रवक्ता नीता पोखरेल आर्याल जानकारी दिले बानी। परसौनी गांव पालिका वार्ड नंबर 5 बेलहिया पंचायत घर के
प्रांगण में आज परसौनी के पालिका वार्ड नंबर 5 आ 6 के स्थानीय सबके निःशुल्क आँख शिविर संपन्न भइल बाटे। उक्त शिविर में 205 जने से ज़्यादा लोग आँख के परीक्षण करावले जना में 60 जने जितना में मोतियाबिंदु मिलल रहे। मोतियाबिंदु के रोगी सबके निःशुल्क शल्यक्रिया, चश्मा तथा दवाई समेत प्रदान करे के मैट्रिक आई फाउंडेशन के कोऑर्डिनेटर राजा किशोर गुप्ता जानकारी दिले बानी। मैट्रिक आई फाउंडेशन वीरगंज पानी टंकी के सहयोग तथा नेपाली कांग्रेस परसौनी गाउँपालिका 6 के आयोजना में शिविर संपन्न भइल बाटे। गौरीशंकर शाह के सभापति तथा नेपाली कांग्रेस 12 के जिला सभापति तथा कलई महानगरपालिका के पूर्व नगर प्रमुख राजेश राय यादव के प्रमुख अतिथिता में संपन्न शिविर में विशिष्ट अतिथि लगायत के लोग सहभागिता दिले रहने। कर प्रणाली के सहार लगाने के आधार नारा के साथ 13वां राष्ट्रीय कर दिवस 2081 करदाता के सेवा कार्यालय कलैया 12 के आयोजन में मनावल गई बाटे। कलैया स्थित व्यवसायी उद्योगी फर्म के संचालक करदाता सब कार्यालय के कर्मचारी सबके सहभागिता में करदाता सेवा कार्यालय के प्रांगण से कलैया मुख्य बाजार क्षेत्र होते कलैया तक आके प्रभात फेरी में कार्यक्रम संपन्न भइल बाटे। उक्त कार्यक्रम में कर संबंधी आधारभूत जानकारी मूलक संदेश प्रवाह तथा बाउसर वितरण कल गेल करदाता सेवा कार्यालय कलैया के कार्यालय प्रमुख विष्णु सिंहदेल जानकारी करल बनी। कार्यक्रम में उद्योग वाणिज्य संघ 12 के सदस्य पप्पू गुप्ता, कॉलोनी का 12 के लेखापाल ब्रिज किशोर चौरसिया, करदाता कार्यालय के नासू रमेश कुर्मी, डायसू विनय राउत, व्यापारी व्यवसायी करदाता लगायत के उपस्थिति रहल रहे। कुम्हाल टोल बीरगंज से टोल सुधार समिति बीरगंज द्वारा रेलवे रोड में अवस्थित पंचमुखी हनुमान मंदिर अगाड़ी तीसरका महीना के निःशुल्क भोजन शिविर संपन्न कैले बाटे। आज के निःशुल्क भोजन शिविर में आयोजक द्वारा रिक्शा, ठेला, ई रिक्शा चालक, गरीब, असहाय, दलित, निगुआ सबके खातिर निःशुल्क भोजन करले रहे। आज के निःशुल्क भोजन शिविर कुम्हाल टोल सुधार समिति के अध्यक्ष नंदलाल राउत अहिर के अध्यक्षता में संपन्न भइल रहे था। उपाध्यक्ष अशोक गुप्ता, सचिव हेमंत साखे, कोषाध्यक्ष बैद्यनाथ शाह, सचिव रितेश गुप्ता, सामुदायिक प्रहरी कुम्हाल टोल के सचिव स्वर्ण बहादुर राय माझी, सलाहकार सदस्य सब समाजसेवी लोग गौरी गुप्ता, सुरेंद्र मिश्रा, मनोज मिश्रा, विजय अग्रवाल, मुन्ना सोनी, राम बाबू राय माझी, अमित बसनेत, गोविंद तमराकार लगायत स्थानीय अग्रस महिला आ युवा सबके भारी उपस्थिति रहल रहे। आज के कार्यक्रम में गरीब तथा असहाय सबके भारी उपस्थिति में कार्यक्रम संपन्न भइल रहे। 12 के महागढ़ीमाई नगर पालिका बरियारपुर में आज से शुरू होने वाला 5 वर्षीय गढ़ीमाई मेला 2081 की तैयारी अंतिम चरण में पुगल बाटे। गढ़ीमाई मेला मूल समिति से काल पत्रकार सम्मेलन मार्फत मेला के तैयारी के सभी पक्ष सब अंतिम चरण में पुगल जानकारी दिले बाटे। समिति के अध्यक्ष तथा महागढ़ीमाई नगर पालिका के नगर प्रमुख उपेंद्र यादव मेला के खातिर श्रद्धालु भक्तजन सबके सुविधा के खातिर स्वच्छ खाने पानी, घुमती शौचालय, अस्थायी शौचालय, सड़क मरम्मत तथा निर्माण जैसन काम सब लगभग संपन्न भइल जानकारी दिले बनी। अध्यक्ष यादव के अनुसार मेला के व्यवस्थापन के खातिर 40 घुमती आ 1000 अस्थायी शौचालय निर्माण कल जा रहा बाटे। एक खातिर मध्य प्रदेश और संघीय सरकार के सहयोग में काम हो रहा बाटे। भारत से आए वाला श्रद्धालु सबके खातिर सहज प्रवेश के खातिर सीमा नाका के सड़क सबके मरम्मत समेत कल गई बाटे। मेला स्थल में मनोरंजन के साधन आ दुकान व्यवस्थापन के खातिर जमीन वितरण के काम भी अंतिम चरण में रहल वहाँ के बतैले बानी। मेला के शांति सुरक्षा से लेके दुकान व्यवस्थापन तक के काम सब व्यवस्थित करे के खातिर 13 गो उप समिति गठन कल गई बाटे। मेला मूल समिति के अध्यक्ष यादव उप समिति सब पारदर्शी या मितव्ययी रूप में काम करके प्रतिबद्धता व्यक्त कैले बानी। और रही नगर पालिका एक और रही चेक पोस्ट अगाड़ी सड़क से अवैध लागू औसत गांजा करीब 150 किलोग्राम, नगद 77,000 रुपया आ मोबाइल 3 थान सहित 2 जन के आज दोपहरिया प्रहरी पकड़ाव गए बाटे। पकड़ाव पड़े वाले में सरलाही लालबंदी नगर पालिका 11 रहे वाला 27 वर्षीय आकाश ठाकुर, हरिवन नगर पालिका 2 रहे वाला 30 वर्षीय पेमा दुर्जे लामा रहल बानी। जिला प्रहरी कार्यालय महोत्री आ प्रहरी चौकी और रही से खटल प्रहरी के टोली गौशाला से और तरफ आ रहा UP 57 AF 9495 नंबर के कार के चेक जांच करके क्रम में कार के डिग्गी में 30 गो पोखा में रहल उक्त परिमाण के गांजा मिलल। ड्राइवर आकाश आ कार में सवार पेमा दुर्जो के पकड़ा गई बाटे। इस संबंध में प्रहरी आवश्यक अनुसंधान कर रहा बाटे। आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके अभी करम। तब तक विदा दी, नमस्कार।